سیتا روڈ رپورٹ زین العابدین سمو سکھر میں 2 روز قبل دن دہاڑے بازار میں سیبکو کے لائن سپرنٹینڈنٹ ایل.ایس. فہیم احمد سمیجو کو دوران ڈیوٹی بل کی پوچھ گچھ پہ ملزم حسنین قریشی نے کینچیوں کے وار کر کے بے دردی سے قتل کر دیا تھا۔ اس واقعے کے خلاف آج آل پاکستان وابڈا ہائیڈرو الیکٹرک ورکر یونین کے سربراہ عبداللطیف نظامانی کی کال پہ پورے سندھ کی طرح سیتا روڈ میں بھی سیبکو ملازمین نے شدید احتجاج کیا۔ سیتا روڈ سیبکو سب ڈویژن رحمانی نگر کے چیئرمین رب نواز سولنگی، وائس چیئرمین نثار احمد بگیو، سیکرٹری دلشاد علی سولنگی، جوائنٹ سیکرٹری مہران علی میمن کی قیادت میں ملازمین نے کام چھوڑ کے ہڑتال کی، دھرنا دیا، آسمان گونجانے والے نعرے۔ مظاہرین نے حکومت سے مطالبہ کیا کہ شہید فہیم احمد سمیجو کے قاتل کو فوری گرفتار کر کے قانون کے کٹہرے میں لایا جائے، شہید کے بچوں کو انصاف فراہم کیا جائے۔ ساتھ ہی انہوں نے انتظامیہ سے مطالبہ کیا کہ وابڈا ملازمین کو دوران ڈیوٹی مکمل تحفظ فراہم کیا جائے۔ واقعی थियो आहे सखर में जेको एल.एस. खे शहीद कयो आहे, असां उनजी तमामु घणी ज़ोर मज़म्मत कयूं था ऐं असां इंतिज़ामिया खां इहो मुतालबो कयूं था त महिरबानी करे असांजे वापडा मुलाज़िम जो तहफ़ुज़ कयो वञे, ख़ासि तौर ते लेबर जो जेको मसइलो आहे उहो हल कयो वञे। लेबर जेको आहे हींअर बिल्कुलु जेको 100% जेको आहे सो हींअर जेको तकलीफ़ में आहे। हींअर स्टाफ जी बि खोटी आहे, तमामु घणी खोटी आहे, हर हिकु सब डिवीज़न में खोटी बि आहे ऐं हिकिड़ो माण्हू जेको आहे 8 माण्हुनि जो कमु बि करे थो पियो ऐं उनजे बावजूदि माना उनखे पब्लिक जो माना प्रेशर आहे, ऑफिसरनि जो प्रेशर आहे, रिकवरी जो प्रेशर आहे ऐं उन खां पोइ जेको आहे मेंटेनेंस जो कमु आहे, रिकवरी जो कमु आहे, सभु कम जेके बि आहिनि तमामु घणो प्रेशर आहे ऐं उन खां अलावा तहफ़ुज़ बि नथो ॾिनो वञे। ऐं ॾिसो था सरेआम जेको आहे सो माण्हुनि खे उते जेको शहर में सखर जहिड़े शहर में माना शहीद कयो। असां जेको आहे सो पंहिंजे वज़ीर आज़म पाकिस्तान खां मुतालबो कयूं था ऐं मिनिस्टर खां जेको पावर जो मिनिस्टर आहे असां हुन खां मुतालबो कयूं था त असांखे तहफ़ुज़ न वञे। महिरबानी। ड्यूटी दौरान वापडा जे मुलाज़िमन खे ड्यूटी दौरान वापडा जे मुलाज़िमन खे कातिल फहीम समेजो जा कातिल मज़दूर इत्तेहाद निज़ामानी साहब निसार शेख साहब बड़े बाबू इल्ताफ चेयरमैन रबनाथ सोलंकी चेयरमैन रबनाथ सोलंकी सखर में जेको अफ़सोसनाक वाक़ियो थियो आहे, असांजे एल.एस. फ़हीम समेजो खे जेको आहे शहीद कयो वियो आहे। असीं जेको आहे मुतालबो था कयूं त हुनजी जेको आहे कातिलनि खे गिरफ़्तार करे कैफ़रे किरदार ताईं जेको पहुचाए वञे ऐं असांजे जेको ड्यूटी जे दौरान जेके वापडा जे जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं जेको असां पुरज़ोर अपील था कयूं वज़ीर आला सिंध साईं मुराद अली शाह खां ऐं DIG सिंध खां IG सिंध खां त जेको आहे जल्द खां जल्द कातिल खे गिरफ़्तार करे ऐं फाईअ ते चाढ़ियो वञे ऐं असांजे जेको आहे मुलाज़िमनि खे जेको आहे तहफ़ुज़ ॾिनो वञे। मजदूर इत्तेहाद चेयरमैन रब नवाज सोलंकी चेयरमैन रब नवाज सोलंकी मजदूर इत्तेहाद। मिनिस्टर साहब वापडा के मिनिस्टर को IG सिंध को रिक्वेस्ट करते हैं, हमारे लाइन सुपरिटेंडेंट फहीम समेजो जो कि अपनी ड्यूटी के दौरान रिकवरी के लिए निकला था, उसको बड़ी बेदर्दी से कत्ल कर दिया गया है। हम रिक्वेस्ट करते हैं कि उस कातिल को गिरफ्तार करके फांसी के तख्ते पे चढ़ा दिया जाए। ये हमारी रिक्वेस्ट है वापडा के मिनिस्टर को, वापडा के आला अफसरान को और जो IG सिंध हैं, हमारे जो DIG हैं, ये हमारी रिक्वेस्ट है हमें तहफ़ुज़ दिया जाए, वापडा के मुलाज़मीन को ड्यूटी के दौरान तहफ़ुज़ दिया जाए। ये हमारी रिक्वेस्ट है, हमारे साथ इंसाफ किया जाए, फ़हीम समेजो साहब के कातिलों को पकड़कर कैफ़रे किरदार उसको फांसी तक पहुंचा दिया जाए, उसको फांसी दी जाए। ये हमारी रिक्वेस्ट है और इसी का हमने एहतजाज किया हुआ है और वापडा के मुलाज़मीन को तहफ़ुज़ दिया जाए ड्यूटी के दौरान। सब डिवीज़न रहमानी नगर सेबको।